एक बार अगर जोरदार ताली आप लोग बजा दी तो आपको के मजा आई, हमको सुनौला में मजा आई। खास करके जो हम यहाँ बीच में लिखल बा ग्रुप जो हमारे ऑफिस से आई बा, चाहत इमारत खपरी हरदम बजत रहे सबके खातिर के बजे खातिर के नहीं। यहाँ सभागार में उपस्थित सगरो चाचा चाची भैया बहनी साथी संगतिया हमार बूढ़ पुरानिया लोग प्रमाता के देवकांत पांडे की प्रणाम दिवस की बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। आजादी के जश्न मनौला, आजादी के जश्न मनौला के दिन बाटे आज, आजादी के जश्न मनौला के दिन बाटे आज, गली गली झंडा फहरौला के दिन बाटे आज। आजे सीना पर गोली खाके, आजे सीना पर गोली खाके आजादी ले आई, ओ वीरन के गाथा गौला के दिन बाटे आज, गली गली झंडा फहरौला के दिन बाटे आज। ऐसा एगो भारत माता के वीर सपूत जे अपन जवानी कुर्बान के दिल देश के नाम, ओकरा स्मृति में हम 4 लाइन पढ़ब कि 57 में गदर भइल, 57 में गदर भइल उखाही मन के पीर रहल, 57 में गदर भइल उखाही मन के पीर रहल, जंजीर गुलामी के तोड़ला के ऊ पहला तस्वीर रहल। आ चूक के फांसी के फंदा, आ चूक के फांसी के फंदा जे सगरो देश जगा दिहलस, नाम ओकर मंगल पाड़े बलिया के पाका पीर रहल, नाम ओकर मंगल पाड़े बलिया के पाका पीर रहल। प्रथम स्वाधीनता संग्राम के पहला शहीद सेनानी मंगल पांडे के हमार प्रणाम। देश के तमाम वीरन के हमार प्रणाम जे देश की आज़ादी खातिर के अपन कुर्बानी दिहलस। आज के अब मुख्य कविता हम आपके समक्ष प्रस्तुत करते बानी। स्वागत स्वागत। रूपवा सुघर सलोना बाटे छटा निराली, हम पोखरा रूप के बात करते बानी जोना के बारे में बाबू रघुवीर नारायण जी लिखले कि सुंदर सुभूमि भैया भारत के देशवा। हम अपना वो भारत देश के रूप के बात करते बानी, हम अपना वो भारत देश के सौंदर्य की बात करते बानी। रूपवा सुघर सलोना बाटे छटा निराली, शक्ति जहाँ के देली मैया पहाड़ वाली। हो धरती पुण्य पावन आई कैल जा वंदन, मिलके मनावल जाले जहाँ ईद आ दिवाली। काले अभी शीतल बा, ब्रह्मास्त्र के ईद के भी बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। अगला वन देखी कि भाषा जहाँ बा कई गो हिंदी बा सबके रानी। आज हम यहाँ कह चाहत बानी कि भोजपुरी हमनी के गांव बा, हिंदी हमनी के देश। कामना ई बा कि भोजपुरी के संविधान में सम्मान प्राप्त होके राष्ट्रभाषा, राजभाषा, विश्व भाषा के रूप में हिंदी का परचम पूरे विश्व में लहराए। ये हमनी के कामना बा, ये हमनी के इच्छा बा। भाषा जहाँ बा कई गो हिंदी बा सबके रानी, अब पैदा जहाँ पे होले विद्वान संत ज्ञानी। गांधी कबीर तुलसी टैगोर के धरती, कि गांधी कबीर तुलसी टैगोर के धरती। मानेला विश्व लोहा बाटे न कौनो सानी, मानेला विश्व लोहा बाटे न कौनो सानी। आए तो तनी गांव के दृश्य देखी कि महके खिलल बगीचा धरती के रंग धानी। रवा से के बताओ चाहत बानी कि जितना हमनी के देश में हरियाली बा, जितना हमनी के देश में वनस्पति बा, उतना कोनो देश में नहीं थे। जितना हमनी के देश में जितना फसल पैदा होले, उतना यूरोप या अमेरिका सब मिला ली उतना फसल पूरे देश में नहीं पैदा होले जितनी कि हमनी की एगो गाँव में पैदा होले। वह बात हम कहल चाहत बानी कि महके खिलल बगीचा धरती के रंग धानी। उगले जहाँ के माटी भरी भरी के सोना चानी। पूजा जहाँ पे होले खुरपी कुदार हर के। याद करी गांव के उद्देश्य कि पूजा जहाँ पे होले खुरपी कुदार हर के। लइका सब भुइया लोटे बरसावे खातिर पानी। याद करी काठ कठौती पियर धोती मेघा सारे पानी दे। आस्था के सवाल बा। भारत हमने के जो कृषि प्रधान देश बा,
पता बात के कि प्रकृति पर निर्भर बा हमनी के कृषि व्यवस्था, तो मैं आस्था देखी कि जब बारिश नहीं होले दुआरे दुआरे घूम के लइका लोटे में आ हम आज के जितनी बार निकले बाड़ी कि जहिया हमनी हम खुद लोटले बानी गांव में रहत आ जहिया हमनी लोटल जाए दूसरे के अंदर में बारिश देखो। आस्था के बात भाई हमनी देश के आई कौनो देश में और नहीं पावल जाला, ये खाली हमनी के देश में पावल जाला। आज एगो बात तिरंगा के देखी कि फहरे सुघर तिरंगा सम्मान के निशानी, हो फहरे सुघर तिरंगा सम्मान के निशानी, अजौना के मान खातिर कुर्बान बा जवानी, अखिया अगर दिखाई हमनी के तन के, कि अखिया अगर दिखाई हमनी के तन के, तब झारी दी जाई ओकरो के सगरी पानी, तब झारी दी जाई ओकरो के सगरी पानी। आएगो सरहद के दृश्य देखी, सीमा के दृश्य देखी कि बंदूक धैले कान्ही, हो बंदूक धैले कान्ही बढ़ले कमर में गोली, कि बंदूक धैले कान्ही बढ़ले कमर में गोली, रंग दे बसंती चोला गावत फिरे ले टोली, माई के आन खातिर सगरो जहां भुला के। माई हम भारत माता के बात करत बाड़ी, हम जननी जन्मभूमि के बात करत बाड़ी, हम धरती मैया के बात करत बाड़ी, कि बंदूक धैले कान्ही बन्हले कमर में गोली, रंग दे बसंती चोला गावत फिरे ले टोली, माई के आज खातिर सगरो जहां भुला के, कि माई के आन खातिर। धन्यवाद विभूति जी, आपके साथ हो लोग बैठल बा बोले बोलो तनी मजाओ करे, कि माई के आन खातिर सगरो जहां भुला के, खुनवा से अपने खेले सरहद पे वीर होली, खुनवा से अपने खेले सरहद पे वीर होली। हम श्रद्धांजलि देना चाहब वो देश के 5 वीर शहीदन के जो अभी 4 दिन पहले पाकिस्तान के धोखा से मार दिया चाहती है। पड़ोसी मुल्क बा दिन पे दिन ओकर दुस्साहस बढ़ल चल जात बा। हमने के देश में जितनी आतंकवाद बा, जितनी आतंकवादी घटना होत बाड़ी ओमे ओकर हाथ बा, तो ओकरे बारे में अपन जो हम 4 लाइन कहब कि ई मुल्क गर पड़ोसी, हो ई मुल्क गर पड़ोसी नफरत के बोल बोली, ई मुल्क गर पड़ोसी नफरत के बोल बोली, हमनी के धरा पर नफरत के विषौ घोली, तब छोड़ी के अहिंसा के राह हमनी के भी। माना कि हमने गांधी जी के भक्त बानी जा, अहिंसा के पुजारी बानी जा, लेकिन करी मतलब नहीं थे कि कोनो कुकुर हमने के मुंह चाटी तो हमने चुपचाप बैठ के देखा तो खास देखिए कि ई मुल्क घर पड़ोसी दहशत के बोल बोली, हमनी के धरा पर नफरत के विषौ घोली, तब छोड़ी के अहिंसा के राह हमनी के भी। अगली पंक्ति जो पढ़ब चाहत की पूरे पंडाल में ताली बजे की चाहिए। छोड़ी के अहिंसा के राह हमनी के भी, घरवा में घुस के मारल छतिया पे जाई गोली, घरवा में घुस के मारल छतिया पे जाई गोली। आज के जो समाचार बा मुख्य आप दिल्ली को उठा के देखी, आज मुख्य हेडिंग बा कि शहीद ने दी दिल्ली को दहलाने की धमकी। सरगना हमनी के धमकावत, हमें मंच से होके धमकी देत बानी, हमें मंच से होके चेतावनी देत बानी, हमें मंच से वो मुल्क के चेतावनी देत बानी जे आतंकवाद के प्रश्न देत बा, जे आतंकवाद के सहारा देत बा। 4 लाइन पढ़ब, आप लोगों के पसंद आई। कविता भाई कविता कि ई मुल्क घर पड़ोसी, हो ई मुल्क घर पड़ोसी आतंक ऐसे पोसी, आतंक के पूरा प्रश्न हुए दिले बा कि ई मुल्क घर पड़ोसी आतंक ऐसे पोसी,
तकबले बना के रखब हमनी जा भी खामोशी आ जाके केहू बता दे कि छोड़ी दे ई हरकत। हम विश्व समुदाय से अपील करते बानी कि जाके केहू बता दे कि छोड़ी दे ई हरकत, वरना जहान से ही मिट जाई पड़ोसी, वरना जहान से ही मिट जाई पड़ोसी। देश में तमाम समस्या बा सब, लेकिन हमनी के कर्तव्य का देश के प्रति एगो 4 लाइन पढ़ब आ यही से अपन आज की बात भी खत्म करब। हो आई आज कैल जा प्रण, हो आई आज कैल जा प्रण कि बैठल ना जाई निरुपाय, करे के उनकर पीड़ा दूर जे निर्बल बाजे बा असहाय, जरावे के आशा के दीप कैल जाई मानव हित काम, हरल जाई दुख मानव के, विजयी मानवता हो जाए, विजयी मानवता हो जाए।